ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म अनुसूचित जनजाति वर्ग के युवा मन ल पुलिस भर्ती बर तय करे गे मापदंड म दे जाही छूट, राज्य मंत्री परिषद ह लीस फैसला। राष्ट्रपति ह धमतरी जिला के हरदीभाठा ग्राम पंचायत ल आज नई दिल्ली म राष्ट्रीय पुरस्कार ले करिस सम्मानित। अउ स्मार्ट इंडिया हैकाथॉन के सातवां संस्करण आज देश भर के 51 ठिन केंद्र म होइस शुरू। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म आज मंत्रालय म होए राज्य मंत्रिमंडल के बइठका म कतकोन जरूरी फैसला ले गिस। बइठका म प्रदेश के अनुसूचित जनजाति वर्ग के उम्मीदवार मन ला छत्तीसगढ़ पुलिस म सूबेदार, उप निरीक्षक संवर्ग अउ प्लाटून कमांडर के भर्ती बर ऊंचाई अउ सीना के निर्धारित मापदंड म एक घांव बर छूट देके निर्णय ले गे हे। मंत्री परिषद ह एसो दूसर अनुपूरक अनुमान के विधानसभा म उपस्थापन बर छत्तीसगढ़ विनियोग विधेयक के प्रारूप के अनुमोदन करिन। उहें, छत्तीसगढ़ विधानसभा के सदस्य मन के वेतन, भत्ता अउ पेंशन संशोधन विधेयक अउ छत्तीसगढ़ भू राजस्व संहिता संशोधन विधेयक के प्रारूप के घलो अनुमोदन करे गिस। मंत्रिमंडल ह राज्य म डेयरी उद्यमिता ल बढ़ाए खातिर अउ दुग्ध संकलन अउ प्रसंस्करण म तेजी लाए बर राष्ट्रीय डेयरी विकास बोर्ड के संग एमओयू के फैसला करे हे। उहें, रायपुर म 15 जनवरी ले 15 फरवरी तक होवइया ऑटो एक्सपो के चलत गाड़ी के रोड टैक्स म सीधा 50 प्रतिशत के छूट दे जाए के घलोक फैसला ले गे हे। ए बइठका म छत्तीसगढ़ क्रीड़ा प्रोत्साहन योजना बर कार्य योजना के अनुमोदन करे गे हे। उहें, खरीफ विपणन बछर म छत्तीसगढ़ राज्य सहकारी विपणन संघ एफआर के निर्माता मन ले भारत सरकार कोति ले तय करे गे दर म फोर्टिफाइड राइस कर्नेल खरीदे के अनुमति दे गे हे। संगे संग समर्थन मूल्य म उपार्जित धान के कस्टम मिलिंग प्रोत्साहन राशि ल 80 रूपिया करे के बात कहे गे हे। त उहें, कतकोन राइस मिल मन ल लंबित प्रोत्साहन राशि के पहिली किस्त दे जाए के बात घलो कहे गे हे। मंत्री परिषद ह छत्तीसगढ़ पंचायत राज्य संशोधन विधेयक, छत्तीसगढ़ नगर पालिक निगम पालिका अधिनियम संशोधन विधेयक, छत्तीसगढ़ माल अउ सेवा कर संशोधन विधेयक अउ छत्तीसगढ़ अनाधिकृत विकास के नियमितीकरण संशोधन विधेयक के प्रारूप के अनुमोदन करे हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज नई दिल्ली के विज्ञान भवन म आयोजित राष्ट्रीय पंचायत पुरस्कार समारोह म छत्तीसगढ़ के धमतरी जिला के हरदीभाटा ग्राम पंचायत ला राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित करिन। हरदीभाटा के सरपंच मुनेन कुमार ह राष्ट्रपति ले ए पुरस्कार ल लीन हे। पंचायत के बीच स्वस्थ प्रतिस्पर्धा ला बढ़ावा दे खातिर केंद्रीय पंचायती राज मंत्रालय कोति ले हर बछर कतकोन श्रेणी म ए पुरस्कार दे जाथे। एसो 15 राज्य के 45 पंचायत अउ संस्था ला पुरस्कार दे गे हे। ग्राम पंचायत हरदीभाटा ला सामाजिक रूप ले न्याय संगत अउ सामाजिक रूप ले संरक्षित पंचायत के श्रेणी म पुरस्कार दे गे हे। उहें, ग्राम पंचायत ला 50 लाख रूपिया के पुरस्कार राशि घलो दे गे हे। स्मार्ट इंडिया हैकाथॉन के सातवां संस्करण ह अपन अंतिम दौर म हवय, जउन ह आज ले देश भर के 51 केंद्र म शुरू हो गे हे। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह ए हैकाथॉन के ऑनलाइन उद्घाटन करिन। कार्यक्रम ल संबोधित करत हुए श्री प्रधान ह नवाचार ले वैश्विक चुनौती के सामना करे म भारत देश के बाढ़त भूमिका ऊपर जोर दीन। छत्तीसगढ़ के बिलासपुर के गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय, रायपुर के एमिटी विश्वविद्यालय, भिलाई के रुंगटा कॉलेज अउ दुरुग जिला के आईआईटी भिलाई म घलो स्मार्ट इंडिया हैकाथॉन के आयोजन करे जाथे। रायपुर के एमिटी विश्वविद्यालय म होवत कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म राष्ट्रीय अउ राज्य सूचना विज्ञान विभाग के उप महानिदेशक टीएन सिंह ह शामिल होइन। उमन ह हैकाथॉन म भाग लेवत प्रतिभागी मन ला सरकारी अउ निजी क्षेत्र मन के चुनौती बर अभिनव समाधान विकसित करे बर प्रेरित करिन। त उहें, एमिटी विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर पीयूष कांत पांडे ह प्रतिभागी मन ले प्रभावशाली विचार ला प्रस्ताव देके आह्वान करिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश के अपंजीकृत निर्माण श्रमिक मन के कार्यस्थल म दुर्घटना ले होए मउत म उखर घर वाला मन ला 1 लाख रुपया के सहायता राशि दे जाही। राज्य सरकार ह एखर बर नियम म संशोधन करे बर जात हे। अभी के बेरा म अगर कोनो मजूर ह छत्तीसगढ़ भवन अउ आने सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के अंतर्गत पंजीकृत नइ हे, त ओखर कार्यस्थल म मउत होए म ओखर घर वाला मन ला कोनो प्रकार के आर्थिक सहायता राशि नइ मिल पात रहिस। फेर इही परेशानी ल देखत हुए श्रम मंत्री लखनलाल देवांगन के निर्देश म विभाग मुख्यमंत्री निर्माण श्रमिक मृत्यु अउ दिव्यांग सहायता योजना के अधिसूचना म आंशिक संशोधन करे बर जात हे। बीजापुर जिला म पुलिस अउ माओवादी मन के बीच आज होए मुठभेड़ म एक झिन माओवादी ह मारे गे हे। उहें, मुठभेड़ के चलत माओवादी कोति ले करे गे आईईडी विस्फोट म डीआरजी के दू झिन जवान मन घलो घायल हो गे। घायल जवान मन के इलाज बीजापुर के चिकित्सालय म चलत हे। बीजापुर विधायक विक्रम मंडावी ह घायल जवान मन ले भेंट घलोक करिन। एती जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह बताइन कि गंगालूर थाना क्षेत्र के मुनगा के जंगल म माओवादी मन के रहे के सूचना मिले रिहिस हे अउ इही सूचना के आधार म आज बिहिनिया पुलिस टीम ल भेजे गे रिहिस। फेर इही बेरा म मुनगा के जंगल म पहिली ले घात लगाए बइठे माओवादी मन ह पुलिस ऊपर गोलीबारी शुरू कर दिन। फेर जवान मन कोति ले करे गे जवाबी कार्रवाई म एक झिन वर्दीधारी माओवादी ह मारे गिस। उहें, घटना वाले जगह ले पुलिस ह 9 एमएम के बंदूक के संग माओवादी जिनिस ल घलोक जब्त करे हे। इही बीच, बीजापुर जिला म माओवादी मन ह पाछू रतिहा कुटरू थाना क्षेत्र के सोमनपल्ली गांव म भाजपा नेता के हत्या कर दे रिहिन। पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव ह घटना के पुष्टि करिन। खबर के मुताबिक, बीजापुर जिला म पाछू एक सप्ताह म माओवादी मन ह पांच लोगन मन के हत्या करे हे। केंद्रीय आवासन अउ शहरी कार्य राज्य मंत्री तोखन साहू ह काली दिल्ली म होए छत्तीसगढ़ भाजपा के संसदीय दल बइठका म शामिल होइन। ए बइठका म संगठन महापरव अउ विकास ल लेके गोठबात होइस। बइठक म राष्ट्रीय सह संगठन मंत्री शिव प्रकाश, क्षेत्रीय महासचिव अजय जामवाल अउ प्रदेश संगठन महामंत्री पवन साय ह मौजूद रहिन। ए बइठक म छत्तीसगढ़ के सबो सांसद मन ह घलोक शामिल होइन। अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार दिवस म आज रायपुर के हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी म कार्यशाला के आयोजन होइस। एला तीन सत्र म आयोजित करे गिस, जेमा मीडिया प्रणाली के संग कृत्रिम बुद्धिमत्ता के संगम अउ मानवाधिकार म एखर प्रभाव ल लेके गोठबात करे गिस। ए कार्यक्रम म राज्य सरकार के कतकोन विभाग के जनसंपर्क अधिकारी, मीडियाकर्मी, एएफटी यूनिवर्सिटी ऑफ इंडिया अउ आठ संकाय के सदस्य मन के संगे संग कतकोन विश्वविद्यालय के आने-आने छात्र मन ह घलो भाग लीन हे। नारायणपुर के रामकृष्ण मिशन आश्रम म काली ले महिला फुटबॉल प्रतियोगिता शुरू होगे हे, जेकर दूसर दिन आज पश्चिम बंगाल के टीम ह पंजाब ला 6 गोल ले हराए हे। प्रतियोगिता के चलत काली के खेले गे उद्घाटन मैच म झारखंड ह तमिलनाडु ला 3-0 ले हराए रिहिन। ए प्रतियोगिता म मणिपुर, सिक्किम, पश्चिम बंगाल, पंजाब, हरियाणा, ओडिशा, झारखंड, महाराष्ट्र, तमिलनाडु अउ रेलवे के टीम ह भाग लेवत हे। ए प्रतियोगिता के चलत 19 दिसंबर तक लीग मैच खेले जाही, त उहें 21 दिसंबर के सेमीफाइनल अउ 23 दिसंबर के फाइनल मुकाबला होना हे। जांजगीर चांपा के बहेराडीह के किसान स्कूल म राज्य स्तरीय भाजी महोत्सव मनाए गिस, जेमा सक्ती, कोरबा, गरियाबंद, सरगुजा अउ धमतरी जिला के लोगन मन ह आने-आने प्रकार के साग भाजी लेके पहुंचे रिहिन। ए बेरा म भाजी प्रतियोगिता घलोक होइस, जेमा पहिली, दूसर अउ तीसर स्थान पाए वाले प्रतिभागी मन ला इनाम घलो दे गे हे। ए कार्यक्रम म कलेक्टर आकाश छिकारा ह घलोक शामिल होइन। किसान स्कूल म 36 प्रकार के भाजी ला इकट्ठा करे गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म उत्तर ले ठंडा अउ शुष्क हवा आवत हे। एखर सेती प्रदेश के न्यूनतम तापमान म 2 ले 3 डिग्री के गिरावट दर्ज करे गे हे। मौसम विभाग के अनुसार अवइया दिन म न्यूनतम तापमान म अउ गिरावट आही, जेखर सेती ठंड ह अउ जादा बाढ़ जही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के अनुसूचित जनजाति वर्ग के युवा मन ला पुलिस भर्ती बर तय करे गे मापदंड म दे जाही छूट, राज्य मंत्री परिषद ह लीन फैसला। अउ स्मार्ट इंडिया हैकाथॉन के सातवां संस्करण आज देश भर के 51 ठिन केंद्र म होइस शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।